बसंत ने मुझे मुक्का मारा, इसको अंग्रेजी में ट्रांसलेट करके बताओ तो। एकर अंग्रेजी ट्रांसलेट होही बसंत पंचमी। वाह रे साले बोल्डर मुंह का आदमी, ट्रांसलेट करे नइ आथे तहन बसंत पंचमी कहाथे। देवारी अउ जेठौनी घलोक कहि देना। अबे डोब, जब दुर्गा माढ़े रहिस त हमर गांव राम सत्ता होत रहिस नी। हाँ त का होगे बे? अबे त उही म राक्षस बने रहे ना, तिही देख के टुरी मन खतरा डर्राय भाई। जानो मानो सहीच के राक्षस हरे, अउ एमन ला खा दिही तइसे करत रहे। वाह रे टूरा नी तो, तिही ह डर्रात रहे। हव बहिनी, हव सहीच में डर्रात रहिस ओ टूरा ह। शेर बने रहिस ते ओकरे डहन कूदिस नी, झझक गे रहिस हे। पूरा रोवासी दानी आ गे रहे ओकर। हव बे मिट्ठू, साला एकदम पिनपिनहा छस रे तहू ह। अबे मैं रोत ओत नी रहेंव, मैं खुदे रामलीला म राक्षस बने रहेंव बे। हव बे, महू बने रहेंव। हव टूरा हो, देखे हन, भारी बने कहि कहि के आगू म आग पुछ पुछात रहिस, पुछ पुछहा मन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? अउ टूरी अउ आगू म आग पुछ पुछाबो। का करबे त कर, पाँव परबे त पर। ए, मजा आगे रे, बने केहेस। वाह रे टूरा नी तो, एक थपड़ा दूहूं त बग ले बरबे। तोर बाबू के ट्रैक्टर के हेडलाइट हों का टूरी, तेम बग ले बरहूं। अबे साला बोल्डर मुंह का आदमी, कुछ तो शरम कर ले रे। कभू समय में स्कूल आए कर तें हा। अबे त अभी आथों त का होगे? अतका बेले मैडम तो घलो नी आहे। अउ वइसे भी तुमन पहिली लाके कोन मार से झंडा गाड़ डरे हो बे? चल बे, तोर सन बहस करना मतलब हाथी के आगे बीन बजाना। अबे कम से कम मुहारा ल तो ढंग से बोल ले। ओ हाथी के आगे बीन बजाना नी, भैंस के आगे बीन बजाना होथे। अबे त तोर बर बोलत हों त हाथीच बोलना पड़ही ना। भैंस कहूं त भैंस के बेइज्जती नी हो जाही? क्या बोला तूने? ए टूरा डोब ह झगराहच हे बहिनी, फालतू फालतू सब झन सन लागत रथे। हव बहिनी। आज फेर साला पीछूच में बइठे ल लागी तइसे लागत हे। बइठ जथों, अब का करहूं, देरी तो होगे। अबे डोब, मैडम ह अब्बड़ अकन का का करके मंगाय रहिस तेला लाहस बे? अबे ओह का का करके नी मंगाय रहिस हे, कॉपी कंप्लीट करके अउ याद करके मंगाय रहिस हे। भाई मोर तो नी होय हे यार। हाँ बने बनिस टूरा, दनादन छरही मैडम ह। 5 दिन के दशहरा छुट्टी में का करे हस? राम सत्ता देखे हन टूरी, अउ का करबो? अब इहाँ महाभारत देखबे टूरा। A few moments later. अरे लइका लोग, तुम लोग जोर जोर से हल्ला क्यों कर रहे हो, हैं? त धीरे से करबो त हल्ला थोड़ी होही मैडम। अरे लइका, जोर जोर से हल्ला कर रहे हो और ऊपर से जुबान लड़ाते हो। जुबान नी लड़ात हों मैडम, पूछे तेकर उत्तर देत हों। तो अइसने हुरहा धुरहा उत्तर दोगे क्या, हैं? रुको, तुमको कितना उत्तर देने का शौक है क्या? अभी पूछती हूँ, फिर बताना। हाँ मैडम, पूछ पूछ, उहीच ला पूछ, मजा आही। उहीच ला बस क्यों पूछूंगी, सबको पूछूंगी। सबको बोली थी ना मैं, याद करके आना कहिके। चलो, आज सब लोग को पूछूंगी। 5 दिन से तुम लोग का दशहरा छुट्टी था ना, सिर्फ मौज मस्ती बस किए हो, धुन पढ़ाई घलो किए हो, सब पता चल जाएगा आज, हैं? चलो गुड्डू, तुम एप्पल के स्पेलिंग बताओ। एप्पल के तो याद नहीं है मैडम, वीवो के बताओं का? गजब बेइज्जती है। अरे गुड्डू, मैं फल वाला एप्पल का बात कर रही हूँ, ना कि मोबाइल वाला एप्पल का। 5 दिन का दशहरा छुट्टी था, हैं? मौज मस्ती करके बिता दिए। बताओ ना, क्या याद है तुमको, क्या याद है? जस गीत याद है मैडम, सुनाओं का? वो सब ठीक है, लेकिन कभी बुक को खोल के देखे हो? हाँ मैडम, हाँ, रोज खोल के देखथों। कौन से बुक को देखते हो, वही बताओ तो। फेसबुक मैडम, फेसबुक, फेसबुक ला देखथे साले दिन भर। म्यूजिक। ए गुड्डू, मैं तुमको पूछी क्या, हैं? तुम क्यों बता रहे हो? त पूछ ना मैडम, मोला पूछना है, मोला पूछ, मैं मना थोड़ी करे हूँ। हाँ रुको, पूछ रही हूँ, बताना कि इतना होशियार बन रहे हो क्या? एक घाव पूछूंगी, सब पता चल जाएगा। बसंत ने मुझे मुक्का मारा, इसको अंग्रेजी में ट्रांसलेट करके बताओ तो, हैं? ये तो एकदम सरल है मैडम, एला तो मैं अइसने चुटकी बजा के कर दूं। एकर अंग्रेजी ट्रांसलेट होही बसंत पंचमी। वाह रे साले बोल्डर मुंह का आदमी, ट्रांसलेट करे नी आथे तहन बसंत पंचमी कहाथे। देवारी अउ जेठौनी घलोक कहि देना। अरे गुड्डू, ठीक तो बोल रहा है, हैं? तुमको नहीं आता तो नहीं आता, सबको अपने जैसे समझ के रखे हो क्या, हैं? बसंत ने मुझे मुक्का मारा, मतलब नाम को हम लोग अंग्रेजी में घलोक नाम ही पढ़ते हैं, जैसे बसंत है ना, तो उसको बसंत ही पढ़ेंगे, और मुक्का मारना मतलब पंच होता है, और मुझे मतलब मी होता है, तो हुआ ना बसंत पंचमी। देखे बे साले डोप, एकदम सही बोले हों, पूरा फर्राटेदार इंग्लिश सीख गे हों, फर्राटेदार। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साला। चलो गुड्डू, अब तुम बताओ। हाँ मैडम, हाँ पूछ पूछ। तुम ना अंग्रेजी में 15 फलों के नाम बताओ। ठीक है मैडम, मैंगो, एप्पल, ऑरेंज अउ एक दर्जन बनाना। चार ही बस तो हुआ गुड्डू, आगे और बताओ। चार नहीं मैडम, पूरा 15 होगे। Not bad, not bad. Now you. वो कैसे? मैंगो एक, एप्पल दो, ऑरेंज तीन, अउ एक दर्जन बनाना, मतलब 12 ठो, त 12 अउ 3, 15, होइस ना 15? Women. टूरा नी तो कुछूच नी जाने। ए गुड्डी, तुम क्यों हंस रही हो, हैं? चलो तो, अंग्रेजी में पांच ठीक जानवर का नाम बताओ। ही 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 तो कर रहे हो, हैं? मैडम, मैं अंग्रेजी नहीं, मैं सामाजिक विज्ञान पढ़ के आ हूँ। लेव तो बताओ, पानीपत का युद्ध कब हुआ था, हैं? मैडम, मैं तो इतिहास नहीं पढ़े हूँ, मैं तो भूगोल पढ़े हूँ। अच्छा, तो चलो बताओ, कर्क रेखा कितने राज्य से होके गुजरती है, हैं? कौन कौन से राज्य है रे? नहीं मैडम, मैं तो भूगोल नहीं पढ़े हूँ, मैं तो नागरिक शास्त्र पढ़े हूँ। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। अच्छा, त लेव तो चलो बताओ, हमारे कितने मौलिक अधिकार हैं? नहीं जानो मैडम। मैडम, वो पुस्तक में ना एक ठन में तीन भाग दे दे हे अउ पढ़बे त सबो चोरो बोरो हो जाथे, कुछ समझ में नहीं आए। तो उसी को पहले से नहीं बोल सकती थी क्या, नहीं पढ़ के आई हूँ करके? इतना देर तक टाइम वेस्ट कर डाली। मुर्गी बना दूंगी, बता रही हूँ। मैडम, मुर्गी बनाबे तेम लसुन ला सेग्गो सेग्गो डारबे ना, अब्बड़ मिठाथे। बड़ा हरामी हो बेटा। अरे गुड्डू, मैं खाने वाला मुर्गी नहीं बोल रही हूँ, मैं पनिशमेंट वाली मुर्गी बोल रही हूँ। पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं है, खाली खाने पीने में लगे रहते हैं। पढ़ाई लिखाई में सबके सब गधे हैं, किसी ने सही उत्तर नहीं बता सका है। मैडम, मैं बताहूँ एकदम सही सही, मैं एकदम पढ़ लिख के आ हूँ। हाँ, तुम बस सही बताए गुड्डू, बाकी लोग सबके सब गधे हैं। मैडम, लेकिन मोला पूछेच नहीं है। हाँ ठीक है गुड्डी, तुमको पूछ रही हूँ, तुम बताना ही, और सबको सही सही उत्तर बताना। हाँ ठीक है madam. Who is the Prime Minister of India? Mister Narendra Modi. Who is the Chief Minister of Chhattisgarh? Mister Bhupesh Baghel. ठीक है गुड्डी, तुम भी पढ़ के आई हो, बहुत अच्छा। तुम सब्बो झने को काली भस का समय दे रही हूँ, कल सबके सब पढ़ के आना, नी त बिक्कट के छरूंगी, बता दी हूँ। मैं इतना मर मर के पढ़ाती हूँ और तुम लोग घर में पढ़ते नहीं हो, हैं? काली बस का समय दे रही हूँ, अगर काली पढ़ के नहीं आए ना तो मेरा दिमाग कंझना जाएगा, उकरहा पीटूंगी, बता दी हूँ। क्या बढ़िया था गुरु। चलो अब मैं जा रही हूँ, आज मेरा परेड खत्म हो गया। काली फिर आऊंगी और सब लोग पढ़ के आना, बता दी। Yes madam.